तो मोहन की बंसी बजी वृंदावन की घाट में, ऐसा जादू डाला हे कन्हैया ये मुरली की राग में। तो तेरी बंसी की धुन सुन सुन के मैं तो हो गई बावरिया, जिया मोरे नहीं माने देखे बिना सांवरिया। गंगा बड़े या गोदावरी, ई तीरथ बड़े या धाम, अवध्या बड़े या काशी, ई कृष्ण बड़े या राम। अजी मतलब किस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। हे रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे, रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। राम नाम गाइले हिरदे म बसाइले, राम नाम गाइले हिरदे म बसाइले, होगे हस पगला दीवाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। यहो लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे, रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। राम नाम गाइले हिरदे म बसाइले, राम नाम गाइले हिरदे म बसाइले, होगे हस पगला दीवाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। यह लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। राम नाम हा बेहरू गा, नइये गरू। सुन मंटोरा बुधियारिन, सुन मंगलू। राम नाम हा बेहरू गा, नइये गरू। सुन मंटोरा बुधियारिन, सुन मंगलू। संगत कर ले साधु के भैया, भोजन कर ले खीर, वासा कर ले बनारसी भाई रे, मरना गंगा तीर। एको घड़ी गाइले हिरदे म बसाइले, एको घड़ी गाइले हिरदे म बसाइले, होगे हस पगला दीवाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। एते लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। राम के कथा बड़ा मीठा, नइये कसा। बरसाथे अमृत के धारा, हिरदे म बसा। राम के कथा बड़ा मीठा, नइये कसा। बरसाथे अमृत के धारा, हिरदे म बसा। चुन चुन के महल बनाए, लोग कहे घर मेरा, ना घर तेरा, ना घर मेरा भाई रे, चिड़िया करे बसेरा। एको घड़ी गाइले हिरदे म बसाइले, एको घड़ी गाइले हिरदे म बसाइले, होगे हस पगला दीवाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाई जाना। जीवा लागे रे, हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे, रामा रामा हो हरे हरे, कृष्णा कृष्णा हो हरे हरे। राम नाम गाई ले हिरदय म बसाई ले, राम नाम गाई ले हिरदय म बसाई ले, होगे हन पगला दीवाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाए जाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाए जाना रे। ये दे लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाए जाना। यह लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाए जाना। जीवा लागे रे, लागे रे, लागे रे, राम नाम गाए जाना। सियावर रामचंद्र की जय। राम ला विचलित करे बर सूर्पनखा हा ओतका उम्मर हो गे रिहिसे। पर राम ला पाए बर इतना व्याकुल हो गे रिहिसे। हैं? राम ला पाए बर डोकरी ले छोकरी बने बर सूर्पनखा हा 6 महीना दूध में नहाय रिहिसे। अउ दूध के प्रभाव हे, दूध में नहाबे ना, त जे शरीर की जे त्वचा हे ना, ऊपर की चमड़ी जे कोचरा रथे ना, वो फ्रेश हो जाथे। हैं? ये तत्व मन में गुण हे, जैसे विज्ञापन देत रथे ना, दूध हल्दी और चंदन के गुण समाए, संतूर का, का, का। इसने ये तत्व मन के प्रभाव हे। त अपन चेहरा ला में शाइनिंग लाने बर, लाइटिंग लाने बर, नहीं, नहा के देखूं भैया, कनी ट्राई करके देखूं। ज्यादा दूर नहीं होय, तो अपन गाल गाल में लगा के देखूं, ओकर साड़ी माड़ी में। इसने अपन शाइनिंग लाने बर ओतका सब 6 महीना ले, अउ स्पेशल सुर्पनखा ला सजाए बर इंग्लैंड से ब्यूटी पार्लर वाली आ रहिसे। बिल्कुल ऐसे सेम टू सेम बना रहिसे, बिल्कुल 16 साल के जवान, यंग लड़की टाइप के दिखे, है ना? चूंकि सुर्पनखा सोच डारे रहिसे, ए या एकदम लड़का टाइप के, 42 साल के, वो जमाना में 10,000, 11,000 साल जिए, अब 42 साल के बिल्कुल लड़का टाइप के। मैं एकदम डोकरी हो गे हूँ, एकदम खलपटही हो गे हूँ, मोला इसने में राम कहाँ पसंद करही? तेकर सेती उदिम कर रहिसे, जैसे नारद विश्व मोहिनी कन्या ल जब देखिस ना, नारद मुनि विश्व मोहिनी कन्या ल देखे रहिस ना, त ये बिहावे बर बिहाव नहीं करों कि उही जीत के जात रहिस ओहा। और जब विश्व मोहिनी कन्या ल देखिस ना नारद जी हा, नारद जी दिमाग खराब हो गे। वो तो जब ओकर हाथ ले से छुइस ना, तो नारद जी अपन वैराग्य मराग्य सब ल भूल गे। वो सोचे, "हिचकन में तान तमूरा ल फेंक दो का, जाके विष्णु ल कहि दो का, मैं आज के बाद इस्तीफा देत प्रभु, मोर से तो बहुत दिन हो गे नारायण फरायण कहई ला बंद करत हों, दूसरा ले व्यवस्था सौंप, मैं बर बिहाव करने वाला हूँ।" ये दू तीन झन लोग लइका ही, "आहा, क्या ऐसे जिंदगी जिएगा, सबसे स्टैंडर्ड की मेरी खूबसूरत मेरी पत्नी रहेगी।" इतना उत्सुकता, एकर सेती वहाँ भगवान विष्णु किहिस कि महाराज, तोर असन, माने तोर रूप ल मोल दे दे, तोर रूप ल मोल दे दे। इसने ढंग के सुर्पनखा ना राम ल पाए बर इतना व्याकुल हो गे, जे तमाम उपाय कर रहिस, तमाम उदिम कर रहिस, हैं? पर राम को पाना इतना आसान नहीं है भैया। और कोई फोकट का चीज नहीं है, फोकट का चीज नहीं है, है ना? आदमी समझथे मन फोकट में पा जान। ए, तुलसीदास जी लिखे दे, फोकट में, माने ये भवसागर ले पार उतर जबो एक घाव राम कबो तहन, ये ऐसा नहीं है भाई। हैं? उसके लिए किसी साधक को साधना के माध्यम से ईश्वर के लिए साध्य करना पड़ता है, तब कहीं वो मुक्ति पा सकता है। ऐसा नहीं है, जैसे मंतर ला सब आदमी, शब्द तो इच्चे, जैसे आसन के दुर्दासन, चार देव में देश बसे, चौकी फेर हनुमान, मैं बांधों गुरु धर्मोत्तर के महादेव, पार्वती मोर बांधे बंधा जा। और हमर मन से बंधाए काबर नहीं, क्योंकि हमर जीवन में साधना नहीं है। हमर जीवन में साधना नहीं है। ईश्वर ला भी साधे लागथे। हव, साधे लागथे, कोनो साधक के द्वारा साध्य करना पड़थे, तब कहीं वो भवसागर ले पार उतर जा सकथे। आदमी कथे, "मन फोकट में उतर जा।" अउ छत्तीसगढ़ के मन तो एकदम फुल फोकट वाला है, है ना? यहाँ फोकटेच वाला है। सुर्पनखा जी सोचे ना, एकदम फ्री फंड मिलत हे, क्या मौका है, इसको पा जाऊं। ये फ्री फंड नहीं है भाई, ये फोकट में पाने की, फोकट में खाने का आदत छोड़ो, है नहीं? हैं, ये फोकट में पाए के, फोकट में खाए के आदत ला छोड़। हमर छत्तीसगढ़ में तो फुल फोकट में वाला हो गे। काबर फोकट में खा खा टकराहा हो गे। हैं? चाउर फोकटे जो मिलत हे, 1 रुपया, 20 रुपया किलो खाए, 1 रुपया मिलत हो, फोकटे समझ ना भाई। हैं? फोकट में चाउर मिलत हे, 30 रुपया किलो के चना 5 रुपया मिलत, फोकटे समझ। ये 5 रुपया में चना दार मिलत, फोकटे समझ। हैं? आंगनबाड़ी फोकट में, वृद्धा पेंशन फोकट में, विधवा पेंशन फोकट में, 40 रुपया किलो के शक्कर 15 रुपया मिलत, फोकटे समझ। हैं? 40 रुपया लीटर के मिट्टी तेल 30 रुपया, माने 15 रुपया मिलत हे, फोकटे असन समझ। हैं? ना, फोकट में सेप्टिक मिलत, फोकट में साइकिल मिलत, फोकट में, भले वो साइकिल में 50 किलो नी लाद सकत, लेदरी हो गे हे, पर फोकटे समझ। हैं? पनही मिलत हे, ये रमन पनही फोकटे चे। हैं? दू चार मुंदरा पान ल टोर, लुगरा घलोक मिलत, फोकटे चे। एकदम फोकटे चे मिलत हे। हैं? फुल फोकट। ना, इहाँ फोकट में खाए के आदत पर गे हे। ये फोकट के खाने का आदत बंद करो। मैं तो कथों कि भगवान ना करे ये 35 किलो बंद मत हो, वरना आदमी इतना अलाल हो चुके हे, आदत इतना बना डरत हे फोकट में खाए के। ये कभू दिन में कहूँ ये चाउर कांड बंद हो जाही ना, तो खोजे रूख नहीं मिली फांसी होइया मन के। पोस्टमार्टम वाला घलोक कही, "वाह, ये मरन दे, मैं नहीं कतेक ले चीर डारूं दादा, मर जाऊं।" इतना दुर्भाग्य हे, क्योंकि फोकट में पाए के आदत। मैं हा गायक मयाराम सन पूरा देवांगन होटल में बइठे रहेन। दूनों झन अभी ले नाश्ता करत बइठे रहेन। एक झन आदमी लड़का आइस, वो हमरे मन के टेबल में बइठिस। टेबल में बइठ के तहन होटल वाला ल बलाइस, "आ त यार।" होटल वाला आइस, "काय भैया?" "ये समोसा कतका रेट यार?" "5 रुपया।" "हैं? एक ठन समोसा 5 रुपया यार?" "त कइसे फोकट में देते यार?" "एक ठन समोसा 5 लगाथो यार।" "5 रुपया भैया, ये कइसे बात करथस यार? पहली बार खाथस कइसे? हैं? 5 रुपया जी, 5 रुपया एक ठन समोसा, उसने में तुमन चटनी ल 3 रुपया लगाथो भाई।" होटल वाला कथे, "चटनी के लिए दादा, चटनी ल फोकट में देथन जी, समोसा च भर के हमन ह रेट ल लेथन यार, हैं? चटनी के कोई पैसा जोड़ पे, हैं? चटनी ल फोकट में देथन, अउ फोकट में देथन जी, हैं? फोकट में देथन।" ऐसा टाइप के बात कर, "अरे वो फोकट में देथन भैया," ऐसे। "अच्छा, त चटनी ला तीन चार टोर देना, खा के चल दूं, इसे कहा बता दो।" इतना फोकट में ये सुर्पनखा इतना फोकट की चीज पाना चाहत हे। राम कोई फोकट के पाने का नहीं है, राम ला पाए बर भक्ति चाहिए। हाँ। रामो ला सीता भी चाहे रहिसे, राम ला पांव, सुर्पनखा भी चाहिस, राम ला पांव, सीता ल मिलिस, पर सुर्पनखा नहीं मिलिस। क्यों? क्योंकि चाह के अउ पाए के माध्यम अलग हो गे भैया। जिहाँ काम हे, वहाँ राम नहीं हे, अउ जिहाँ राम हे, वहाँ काम नहीं हे। राम ला पाना हे, काम के माध्यम से नहीं पाए जा सके। राम ला पाना हे, भक्ति के माध्यम से पाए जा सकथे। सुर्पनखा पाना चाहिस, राम कर गिस, राम ल किहिस, "राम, मोर कइसनो करके ते वरन कर ले, मोर पत्नी बना ले, मोर शादी कर ले।" राम किहिस, "मोर से नहीं जमे, मोर से नहीं जमे सुर्पनखा।" "फिर ते कोन अस?" एकर बारे में तुलसीदास जी लिखे हे, सुर्पनखा कोन हे? सुर्पनखा रावण के बहिनी, अउ दुष्ट दलन दारुण दुख अहिनी। अहिनी मतलब सर्पनी, माने लेडीज सांप जी। अहिनी मतलब सर्पनी, लेडीज सांप। लक्ष्मण कोन हे? अहि कुमार मोर लघु भ्राता। लक्ष्मण कोन हे? शेषनाग अवतार, मतलब सांप। भगवान राम किहिस, "मोर से नहीं जमे सुर्पनखा, चूंकि मोर पत्नी हे ऑलरेडी, है ना?" अउ फिर ये हिंदू के संप्रदाय में, ये हमर मानवता के दृष्टिकोण में ये पत्नी वत्नी रखना डबल, ये नहीं हो सकता। नहीं होय, इसने नहीं हो सके। फेर मोर पत्नी हे भई, देख न भई, मोर धर्म पत्नी हे, ते मैं तोला कदे कर जगह दों बता? ओकरे कर जा, हे ना? क्योंकि ते काय अस? सरपनी, वो काय? सांप, अउ सांप, वो लेडीज सांप। संजोग हे, जम सकथे। अब मैं का हूँ? मइनसे बरोबर हूँ। ते सरपनी हे, तो वो नाक में खुसर के मोर चादर में खानी। हैं? एकर ले ते ओकरे कोती जा। लक्ष्मण किहिस, मोरो से नी जमे, लक्ष्मण कर चल दिस सुर्पनखा। लक्ष्मण कर प्रस्ताव रखिस, मोर शादी कर ले। हैं? लक्ष्मण किहिस, सुंदरी, सुंदरी सुनु मैं उनकर दासा, पराधीन नहीं तोरे सुपासा। मैं खुद पराधीन हों, मैं तोकर दास हों, दासी बन के रहना तोला मंजूर हे सुर्पनखा? हैं? तोला जाना हे त ओकरे कर जा। वो मालिक हे, हे नी? अउ संसार भर के मालिक हे, ना? तोरो मालिक बन जही, बनाबे ते। सुर्पनखा फेर आगे राम करा। सुर्पनखा फेर आगे राम करा। दिमाग खराब होगे। फेर गलत मने प्रस्ताव जब ठुकरा दिस ना राम हा, सुर्पनखा सीता ला मने काटे बर दौड़ गे। राम आदेश दिस, लक्ष्मण, राम आदेश दिस कि लक्ष्मण, लक्ष्मण अति लाघव सो, अउ नाक कान बिनु कीन्ह। ताके करे रावण कहा, मानो चुनौती दीन्ह। लक्ष्मण ला आदेश दे दिस कि एकर नाक अउ कान ला काट जी, कइसनो करके, हे नहीं? एला शरम नहीं हे का? काय नहीं हे? शरम। एकर नाक अउ कान कटना मतलब बेइज्जती हो जाना। नाक कान कटना मतलब बेइज्जती हो जाना। लक्ष्मण ओकर नाक ला का धर के अइसे छुरी में से कैचे, कैचे, कैचे के पूजिस होही जी। ओकर कान ला अइसे धर के अपन छुरिया कान में कतरिस होही। नाक कान का हे? हमर शरीर के शोभा। जइसे कहाथे नहीं, ए, नकटी के नाक कटा गे ओ, तब वो नाक ला ऊंच करके रेंगते छिस गे, कहाँ कटा हे ओकर? तो नाक हावे ओकर थोथना में। हैं? बहुत झन कथे, नाक कान ला बेच डारे हो, तिहां लाज नहीं लागे। कहाँ बेचे दादा, ओकर तो हावे ओकर शरीर। ये नाक कान का हे? हमर शरीर के शोभा। ये नाक कान का हे? हमर शरीर के शोभा। मान लो तोर शरीर ले कान ला उधेड़ दे, नहीं त नाक ह नहीं रही, ते कइसे बरोबर दिखबे? बेंदरा बेंदरी बरोबर दिखबे। बिन सुल के दिखबे नहीं, त ते अपन नाक के पोजीशन ला खराब करके देख नहीं भाई, अउ कान के पोजीशन ला खराब करके देख। ये शरीर के शोभा हे जी। एकर बारे में विज्ञान ह विश्लेषण भी करे हे कि नाक, नाक के ऊपर ठोड़ी, कान, ये मुड़ के बाल, ये आँखी बिरौनी, हे ना? ये हमर हाथ के नख, एमन काय? अवशेषी अंग। एमन काय? अवशेषी अंग। अवशेषी मतलब, माने शरीर में इसका कोई काम नहीं है, सिर्फ शूटिंग बस। सही बात, बाल अगर नहीं होता, है ना, तो हमन अभी कुछ अनुभव करते इनका कि इसमें और कुछ खिदिर मिसिर होता है सही। कान के का जरूरत? एकर तो भोड़का भर से मतलब है आदमी। नाक के पोंडा से का, माने नाक के ठोड़ी से का मतलब? एकरो भोड़का भर से मतलब। धुन नाक ह कहीं झिकथे ऊपर के, हैं? धुन कान के ये जे डिजाइन बने ते कहीं झिकथे का? कान हे तेकर सेती महिला मन ह ये झुमका ल पहिन लेथे। कान नहीं रहते त अपन बाह म खोंच रहते, गुजुर, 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 छुनुक, छुनुक अपन रेंगत रहते, है ना? आँखी के बिरौनी का हे? सिर्फ शूटिंग भर। आँखी के बिरौनी पूरा डाउन कर देना, गोल कर दे, एकदम कांदा बरोबर दिखी, हैं? देख, आँखी के बिरौनी ब्यूटी पार्लर में महिला मन कितना सुपर के अउ पातर करत हे, कितना ये शूटिंग बस ताय भाई। ये अवशेषी अंग हे, है ना? ये नख का हे? अवशेषी अंग। ये विज्ञान के मत हे। पर हर चीज जरूरी हे भैया शरीर में। बाल नहीं रहतिस, चल जतिस, कान ये नहीं रहतिस, चल जतिस, नख नहीं रहतिस, चल जतिस। आदमी कथे, एक ठन हाथ नी रही, चल जही, एक ठन गोड़ नी रही, चल जही। हैं? नाक के ठोड़ी जरूरी छे जी। सर्दी लग जथे त का अपन अंगरी वाला कोचकथे? हैं? हैं? कति ले निकलथे सब, अंगरी में कोचक के निकालथे का? तो ये सब जरूरी है भैया। बनाने वाला बनाए है ना, बहुत सोच के बनाए है। बाल बाढ़थे, नख बाढ़थे, कटवाथे। रोज के इसने दांत बाढ़तिस त एक घाव कटवाथे, एक घाव कटवाथे, एक घाव डॉक्टर कर जाके झपा जाथे, मर जाथे। ये सब जरूरी है संसार में, है ना? सब जरूरी है। ये हमर तोर सोच गलत है, हमर तोर विचार गलत है। अपन अपन जगह में सब सही जगह है। ये शास्त्र है, ये समाज ला सुरक्षा प्रदान करथे। शस्त्र ह देश ला सुरक्षा प्रदान करथे। अपन जगह में हथियार भी सही जगह में है, बंदूक भी इस्तेमाल उहू सही जगह में है, है ना? शास्त्र भी अपन, माने, सबके अलग-अलग समय में अलग-अलग जगह अलग-अलग उपयोग है। चाहतिस ते भगवान स्त्री च स्त्री बना देतिस, हमन ला तमाशा लगाए का मतलब? चाहतिस ते भगवान पूरा पुरुषे पुरुष बना देतिस, नहीं तरिया पार में ददरिया गात घूमत रहा होथे कि। स्त्री बनाए का जरूरत? पर जरूरी है। सबके अलग-अलग जगह उपयोग। हाँ। देश के सुरक्षा करथे शस्त्र ह। ते कारगिल के घाटी में रामायण पढ़बे बइठ के, ओकर सरजू नदी के तीर में रामा, गोली मार दिही, चको चको चो, चु चु टी चू, अइसे कर दिही। वो करन नी फबे, है ना? ते ढाबा में बइठ के कोनो ल पटवा भाजी नहीं, कांदा भाजी के साग मांगबे, तोर ददा घा ले दिही पटवा भाजी। हाँ, तो चिकन है चिल्ली वाला है भैया। तो सबके अलग-अलग जगह में अलग-अलग समय में उपयोग है। आदमी के सोच अलग है, आदमी के विचार अलग है। रामचरित मानस में भी कितना शोध करत थे, है ना? सबके अलग-अलग मत, सबके अलग-अलग विचार। इसने सब अपन-अपन जगह में सही है। बोल सियावर रामचंद्र की जय।